तेज रफ्तार के कहर, आज बिहना 4 बजे भारी हादसा, कोयला से भरी ट्रक मोड़ म पलट गे हे। कोरबा जिला में दुर्घटना थम्हे के नाम नइ लेत हे, वैसे ही आज बिहना 4 बजे कटघोरा थाना अंतर्गत सिंघिया मोड़ के पास कोयला से भरे ट्रक ह पलट गे हवे। जानकारी के मुताबिक, कोयला से भरे ट्रक पेंड्रा रोड ले आवत रहिस अउ सिंघिया मोड़ के आगू म अचानक अनियंत्रित होके पलट गे हवे। हादसा एतेक जबरदस्त रहिस के ट्रक सड़क किनारे पलट गे अउ ओखर अंदर के कोयला चारों तरफ बिखर गे। गांव के मनखे मन बतावत हें कि ए मोड़ म पहिली घलो कई बार हादसा हो चुके हवय अउ तेज रफ्तार एखर मुख्य वजह बताया जावत हे। फिलहाल ए घटना म कोनो बड़े जनहानि के खबर सामने नइ आए हवय अउ ड्राइवर के हालत के बारे म घलो साफ जानकारी नइ मिल पाए हवय। पुलिस प्रशासन मौके म पहुंचिस हे के नइ, ए बात के अभी तक कोनो पुख्ता जानकारी सामने नइ आए हवय। दुर्घटना के बाद आसपास के लोगन मन के भीड़ जमा हो गे हे अउ देखे बर भीड़ लग गे हे। ऐसे ताजा खबर पर बने रहव जन संदेश छत्तीसगढ़ संग। वीडियो ला लाइक, शेयर अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर करव। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।